निखिल सुबुह नाश्ते में छा खाईने? नाश्ते ते चेहरे फुल्को खाईने? हाँ हले ना भले ॾहीअ सां। हाँ हाँ ठीकु आहे हले। मस्त पापड़ पिया चटनी में। हाँ हाँ मस्त मस्त खाइजे गरम गरम। हाँ हाँ मम्मी ठीकु आहे ठीकु आहे। या त भले चओ त मुङ पिसायां पोइ मुङनि जो फुल्को ठाहे ॾियां। मुङनि जो फुल्को हाँ हले ॿिन्हिनि मां जेको बि ईज़ी पियो आहे मूंखे ॿई हलनि। ठीकु आहे। पोहा ऐं उपमा बि जल्दी ठहंदे चओ त उहे ठाहे ॾियां ॿिन्हिनि मां कुझु। हाँ मम्मी हले पोहा उपमा भले कुझु बि हले मम्मी यार ठीकु आहे कुझु बि हले। ठीकु आहे। या त कमु कजे न सुबुह जल्दी उथजे पाव वठी अचिजे बसर टमाटे सैंडविच ठाहे ॾींदी मस्त कड़क कड़क क्रिस्पी क्रिस्पी खाइजे मस्त। मम्मी मां न उथंदुमि सुबुह जल्दी जेको घर में पियो आहे कुझु बि हले चवां थो न एॾो टेंशन न खणो खाली नाश्तो आहे यार कुझु बि ठाहियो भले। ईअं ठीकु आहे हले। न बेस्ट कमु थी कयां पटाटा थी उबाड़ियां तोखे ठाहे ॾियां आलू पराठो हिननि खे ॾींदमि दॿे में पेटीस ऐं फुल्को। मम्मी ॿुधो मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो आराम सां तूं छॾ मन मां पंहिंजे हिसाब सां कयां थी पाणे। अरे मुंहिंजी सभिनीनि माण्हुनि सां हिकिड़ी हथ जोड़े वेनिती अथव जेको घर में पियो आहे न ॿारनि खे नाश्तो ठाहे ॾियो या 28 चकर न हणो मन मुंझनि था ॿार सफ़ा। हिकु जबरदस्त आइडिया आयो आहे। शेज़वान तायरी ठाहे ॾे मस्त। अरे शेज़वान तायरी कहिड़ी हूंदी आहे वरी